कैसे एकदम मंगइया टाइप के बैठे हस? अबे मैं तो मंगइया टाइप के बैठे हों, तैं हगइया टाइप के बैठे हस। अब आ गेस ना तहूँ मंगइया वाले रास्ता में। यार पैसा वैसा दे दे यार, 200-250 यार, काम हे भाई। त फेर आ गेस ना अपन औकात में मांगे वाला में। अरे भाई, तिहार बार आवत हे, अब तिहार बार में थोड़ा बहुत चढ़ाए लगथे, त एक आध ढक्कन महूँ चुपर के घूम लूँ। मोला त पहले डाउट रहिस त कबाड़ी वाला धंधा करथस। ए ढक्कन उक्कन वही शीशी बा, अरे यार, हट, मैं कहाँ फालतू आदमी से बैठ गया हूँ मैं। एकरे वजह से किथों मैं भिखारी टाइप के दोस्त नहीं बनाओं कहिके। करोड़पति दोस्त बना, अइसना 2 रुपया भिखारी आदमी मन से दोस्ती करबे, साला रोना च मिलही, कुछ नहीं। पहले अपन बाई के पति बोले रे, बाद में करोड़पति बनबे। पैसा का कमी हे मोर तीर? अंबानी तको मैं सप्लाई करथों। हाँ, हाँ, हाँ। काय कटोरा? तो कैसे जान रहे? शकल से मैच करथे ना। अबे, पैसा है, बड़ा बहुत पैसा, एक बोल तो। जेब ले चवन्नी नहीं गिरे ते, पैसा के बात करत। गिरे का, खटिया ल गिरथे रोज। चिरहा रही जेब ह। पैसा देवत हस त दे यार, मोर मुंह मार जल्दी 200-250। कहि देस ना, अभी दे। हाँ, बहुत हो गए तो। हो गए। अरे। 500 के रही तभो चल। दे दे ले। 1 रुपया यार। अरे बूंद बूंद से घड़ा भरता है, इसमें 1-1 रुपया से 500 बनही, बाकी लौटा देबे ब्याज समेत। मैं 1 रुपया धरहूँ यार। नहीं धरत त मत धर बेटा, चुचरमेंट खा का। नहीं, नहीं, मैं 1 रुपया धरहूँ। हाँ, जी छुट्टे पना नहीं जाएगा। अरे जी छुट्टा की बात नहीं, अब 1 रुपया ते दे तक बा, बाकी 249 रुपया मैं काकरो करा मांग लूँ ना। ऐसे? अरे वो कोन हरे जी? अरे, ये तो हमरे भाई बरोबर लागत है यार, दोस्त। हो गे मोर 249 के जुगाड़। अच्छा? जहाँ कोनो आवत देखी नहीं ना, लात टुपका चालू। ते मोर दोस्त हरस ना? हाँ। मांगे में हेल्प करबे चा। चल, तो तोर संग मरी हो, तो इसमें करे लग। अरे मेरे भाई, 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 भाई। कैसे हो भाई? भारी दिन के बाद आया सर। हाँ भाई। अबे तहूँ मिल ले रे, कहाँ भागत हस तैं? अरे भाई। बाबा को इज्जत नहीं यार। एती मैं हाथ फैलाए हूँ भिखारी बरोबर, ओकर करा जाके मिलत हस। ते मोर दोस्त हस कि ओकर दोस्त हस? अरे वैसना बात नहीं है भाई। वो सबके दोस्त है। सबके दोस्त है, मैं जान रहे हूँ। हाँ। बाबा के तो इज्जत डूब गया ना पूरा। पहली ले है ची नहीं, डूबे हुए। चल ना, दे मेरे बैठथन थोड़ा। आ, त मोर बर का लाए हस भाई? कुछ खाए पिए के? तो तैं मोर मारबे यार? हाँ, मार, दोनों चप्पल में मार, मार, मार। हरकतें इसने करते हो। अरे नहीं रे भैया, वो गर्मियात तेकर सेती खोला था। वो शकल से जी छुट्टा, उसने मार खवाए वाला दिमाग लगाथे, निकाल दे भाई। अरे भाई, मोर खाए बर कुछ लाए हस? उसका धुन ले आया था। काला लाबे रे भाई, यहाँ 15 दिन क्वारंटाइन में रखे रहिस हे, भजिया लाए रहे हूँ, बस ये आज कुकुर ला दे दे। अरे, ओला ला ले रहिते, यहाँ बड़े बैठे ओखर ले। अब रहा नहीं तो कहीं नहीं बाचे। अभी आए हैं पानी पसिया पूछते, ओखर बाद गोठियाते बताते। नहीं यार, मैं तोला कुत्ता नजर आत हूँ, है ना? नजर आए का जरूरत है? त हवच। वो एकर आय, उसने आदमी मन से बात करना बेकार रहिथे, समझत हस तैं ह? बोक ले ओकर मुंह मत देख, घटिया आदमी मन के मुंह देखना चाहिए। ये बता, सब बढ़िया? हाँ, एकदम। फुल पैसा छापे होबे? कहाँ पैसा छापबे यार, भिखारी असन में खुद घूमत रहे हूँ। काम बूता बंद रहिस कि दे? हाँ। का हे भाई, एकदम ना जरूरत हे यार पैसा के मोला। 1 रुपया भाई दे दे रहे, लेकिन 249 रुपया बर खंगत हे। घर में ना डौकी लइका के तबीयत खराब हे रे भाई, एकदम जरूरत हे ना, इमरजेंसी। फेर तोर तो शादी च नहीं होय हे यार। बे, मोर डौकी लइका थोरे रे, दूसर के। त तोर दूसर के डौकी लइका से का लेना देना हे? दूसर के डौकी लइका नहीं, सब अपन हे। मतलब परिवार हरे कहात हूँ का। दूसर के दुख दर्द हमर दुख दर्द, दूसर के डौकी हमर डौकी। अबे कैसे दूसर के डौकी, तोर डौकी कैसे हो जाही? बहुत तो होही। पूरा बहुत का, पूरा पूरा होथे, लेकिन दूसर के अपन नहीं होय रे भैया, अपन अपन होथे। अरे काकरो भी होही नहीं, हाँ। त दूसर के दुख दर्द ल समझे लगथे। हाँ, सही बोला। त 200-250 कोई जरूरत होएगा त मैं किथों मैं दे दूँ, अपन समझ के। मतलब दुख दर्द ल समझ के। हाँ। ओकर वजह से 250 देना हे गा। दिलदार आदमी हे, दे दे। अरे मोर इतना बड़ा दिल पगला, वहाँ बांगा में रखथंव मोर दिल ला। अबे त बाहर में दिल ला कोन रखथे रे? मैं रखथंव ना, मैं बड़े आदमी हूँ, बड़े वाला दिल वाला हरंव, तो मैं इसमें रख देता हूँ। दे देना भाई, जरूरत ला समझे कर यार, अतका बेर ले साले भिखारी मुक्का से मंगत रहिते, 200-250 मिल जाते। ले चल ठीक, मैं फ्रेश व्रेश होता हूँ। अरे निकल ना, तोर जरूरत कोन ला हे? तो भाई, मोला कुछ दे ना। काला दिही तोला? हाँ, मतलब अभी कौआ कस फाकत रहे, काटत रहे ता। मैं तोरे साइड हूँ भाई। ये मोर साइड हे? ये कोनो साइड रहे भैया, मैं तोला 1 रुपया नहीं देने वाला, मैं बता देता हूँ। त 1 रुपया मांगत कोन हे? 100-150 दे सीधा। 100-150? सकल ला देखे, चवन्नी पुरता नहीं हे तो। तोर ले बेहतर हे, कम से कम 2 रुपया एक्स्ट्रा हे मोर। मैं 1 रुपया देने वाला नहीं हूँ भाई, ते चाहे रो गा पाँव पर, कुछ नहीं मिलने वाला नहीं है। मैं तो ले लूँ, नित पीट पार दूँ। ते अपन भाई ल मारबे यार। नहीं, नहीं पगला, ते मोर भाई अस, मारंव नहीं, सीधा गोड़ हाथ ला टोर के दे, मतलब दे। ले चल ठीक हे, एक आध ढक्कन सूंघ लेबे अउ चुपर उपर लेबे, चल निकल चल। अपने जैसे समझ ले, कबाड़ी वाला। हरा तो समझे वाला बातें नहीं है। अउ चल निकल यार, मैं तो कुछ नहीं दंव, चल भाग, भाग। भैया, भैया, खाऊ खाना हे, 5 रुपया दे ना। 10 दे दे मोला। त मोला 20 दे दे। मोला 30 दे दे गा बड़े। बड़े छोटे नहीं चले, मैं छोटे हूँ तो दुलारू हूँ, 50 दे दे। मोला 100 दे दे। एती घर के स्थिति कैसे हे तेला मैं जानहूँ। 15 दिन हो गे ओती आए हूँ, काम धाम ओती भी नहीं चले, एती भी इसने घूमत हूँ। देख भाई, रोज रोज तोला मैं कहाँ पैसा दूँ? रिहिस त अतना दिन ले दे हूँ। अब ऐसे भी स्थिति आ गे कि घर में शाम के ही चावल बनाए बर है नहीं है। आए हूँ काम करके, सब ले पैसा खत्म, उहाँ भी काम नहीं चलत, इहाँ भी काम नहीं चलत। अब मोला लगथे कि काम में जाए ला ही लगही बाहर मोला। मोला बाहर जाए बर कोई दूसरा से पैसा ले लगही भाई। ले जाओ तुमन खेला। हाँ यार, लेकिन हमन भैया के दिल ला दुखा के बहुत गलत कर दे। बहुत ज्यादा। अब हमर वजह से अब फिर बाहर जाही हो। तो? एक तो ओतका दिन में आ रहिस यार। हाँ, हमन घर के स्थिति नहीं देखन अउ पैसा मांग लेथन। भैया के दिल ला दुखा देस यार मार। मैं नो हंव बे, ते हरस। तै हरस, मोर नाम मत ले। मैं नो हंव बोल देंव ना, तै हरस। तै हरस बोल देंव ना। तै हरस बोल देंव। तै बड़ा अजीब आदमी हस यार, 250 रुपया ले लेस, 1 रुपया नहीं देस। अरे नहीं देस त नहीं देस, फिर पिछवाड़ा में लात मारे हस, 3 दिन तक के पीरा खा हंव मैं। माइलोगिन वाला? अरे वैसे नहीं रे भाई, दुख पीरा, मर्द को 3 दिन तक के दर्द हुआ। ते किस्मत वाला, सिर्फ 3 ही दिन होय, नहीं तो मोर डहर ले लात पड़थे ना, तेला कम से कम 30 दिन ले पीरा खाथे। वो तो मैं दर्द के सेती चुप रहे हंव, नहीं तो ऐसे जगह मारते हंव कि मुंह डहर ले सीधा खून फेंकातिस अउ पाछू डहर ले अउ कछु फेंका गे रहितिस। अरे भाई, तोर शरीर ला देख के मैं वो दिन ना एती लात मारे हंव, समझे? एक तो राहर काड़ी गोड़ हाथ टूट जातिस, साला ऐसे बदनाम, समझे? तोर नामे कहाँ हे त बदनाम होबे ते। आर मास्टर कहात लागे जोर से। हाँ, तभे त कोनो नहीं कहा हे। अरे, ये कहाँ जात हे फिर? फिर जाए लगी सर। अभी 10 से 15 दिन तो होए ना आए वाला। तो फिर कहाँ जात हे रे? कैसे जात हे रे? कहाँ जात हे? तो ओकर 250 रुपया नहीं दे रहे का रे? ओकरे सेती भागत तोरे नाव लेके। का होगे भाई? कहाँ जात हस? अरे बाहर जात हंव भाई, काम करे बर। कैसे यार, अभी काम करके आए रहेस यार, फिर कैसे जात हस यार इसना? अउ ऊपर से अभी लॉकडाउन चलत हे, त ये स्थिति में? गांव में मोला उतना पैसा नहीं मिल सकत जितना बाहर में मिलथे, अउ वैसे भी मोला खेत खार के काम नहीं जम पाए। कैसे बात करथस यार? खेत खार के काम में पूरा हमर मन के जिंदगी गुजर गे भाई, उही काम में। अउ बाहर के जिंदगी का हरे? बाहर एते काम करे ल गे रहेस, 15 दिन ले क्वारंटाइन में रहेस, ऊपर से 1500 रुपये कमा के नहीं ला सकेस तेहा। अउ गाँव में हस त कम से कम जिंदगी चल सकथे। अभी फेर जात हस, अउ तोला मालूम हे, अभी फेर लॉकडाउन लग गे हे, अउ अभी भी फेर काम नहीं चलत हे। वहाँ जाए से कोई मतलब नहीं होय भाई तोर, समझेस? अउ यहाँ रहिबे त कम से कम पेट चल सकथे, जिंदगी चल सकथे। अउ बाहर में जिंदगी नहीं चले, ऊपर से ना बीमारी कहूँ चपेट में आ गेस भाई, तो पूरा परिवार बर्बाद हो सकथे एमा। देख भाई, गाँव में बहुत कुछ रखे, यहाँ ते अपन परिवार ला छोड़ के वहाँ शहर जाबे, वहाँ खुदा न खास्ता तोला कुछ होगे, यहाँ तोर गाँव मदद करने वाला हे, गाँव के परिवार आदमी सब मदद करने वाला हे, वहाँ कोई पुछारी नहीं हे भाई। कोई नहीं रहे भाई बाहर। कोई न किसी से कोई मतलब नहीं रहे, गाँव में सब एक परिवार के जैसे रहिथे। हाँ, सही कहाथव भाई, अब जैसे भी रही, ये करहूँ काम धाम, कुछ भी मिले, खेती किसानी जो भी काम मिली करहूँ, नहीं जाऊँ मैं बाहर। मत जा भाई, कोई मतलब नहीं बाहर जाए। तो भी मोर 250 ले रहे, सो वापस तो कर दे भाई। अरे मोर भाई दिही, ओकर टेंशन मत ले। अब मैं काबर दूँ? मैं खा रहे हँव, तैं खा रहे हस। हमन दोनों मिलके खा रहे हैं। मोला कब दे रहे हस? अठन्नी तक नहीं दे रहे हस, ऊपर से लात मार रहे हस तेन अलग। अउ तो लात खा रहे हस, तिही तो बात हरे गा। अब मैं तो दुहनू नहीं हाँ का? हाँ का, अभी दूसरा कैरेक्टर में है। ठीक है भाई, तो 250 रुपया तोर मुंह मार दूँ, चल निकल। हमर जोड़ी कोई नहीं तोड़ सके। तो संगवारी हो, गांव में घर खेती किसानी करव, घरे में रहव। लॉकडाउन में फेर बाहर जिए खाए ल जाना बेकार हवय। अउ यही वीडियो में हमन बताए के कोशिश करे हन। वीडियो लाइक, शेयर अउ सब्सक्राइब जरूर करो।